जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हूँ न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। इस समय के बड़े खबर आवत हे कोरिया जिला के भरतपुर ब्लॉक ले, जिहां एक युवक ह लापता हो गए हे और 24 घंटा के बाद भी ओकर कोई अता पता नहीं चल पाए हे। ऐसे बताया जावत हे कि छह युवक मन पिकनिक मनाए बर रमदहा वाटरफॉल गए रहिन हे, जिहां एक युवक ह लापता हो गए हे, जेकर कोई जानकारी अभी तक नहीं मिल पाए हे। मौसम खराब होए के कारण सर्च ऑपरेशन में काफी देरी हे और रुकावट आवत हे, जेकर कारण सर्च ऑपरेशन सही तरीके से नहीं हो पावत हे। तेकर बाद भी जैसे ही मौका मिलथे, सर्च ऑपरेशन ला करे जाथे, लेकिन अभी तक जेन युवक हे, तेकर कोई पता नहीं चल पाए हे कि वो कहाँ हे। तो ये घटना कोरिया जिला के रमदहा वाटरफॉल के हे, जिहां छह युवक मन मध्य प्रदेश ले घूमे आए रहिन हे, जेन म एक युवक ह लापता हो गए हे। इसे बताया जावत हे कि सेल्फी लेहे के समय दुर्घटना घटित होइस, जेकर से जेन युवक हे तेन पानी म बूड़ गे और ओकर बाद अभी तक लापता हे। ए विषय म अधिक जानकारी बर हमर सहयोगी नारायण दत्त तिवारी हमर संग जुड़त हे। नारायण जी, का जानकारी हे आप मन मेर? ये जानकारी मैं देवा चाहत हूँ कि कल जो है, बीते दिन की घटना है, कल 4 बजे है, जो मध्य प्रदेश का जैतपुर थाना क्षेत्र ले छह युवक मन ह पिकनिक मनावे खातिर भरतपुर के रमदहा फॉल में आए रहिन। जी। और वो सेल्फी ले के चक्कर में ही वो पहाड़ी के नीचे चले गए और जी। वहाँ पर काफी गहरा है और वहीं पर जाकर के सेल्फी लेत घनी और वहीं में गिर गए, जेमा से एक युवक के जो है वहीं डूब गए। और कल ले पुलिस प्रशासन ह मौका में, जो कोटाडोल थाना क्षेत्र का पुलिस प्रशासन है, कल से मौजूद रहिस, लेकिन लगातार पानी गिरे के कारण कल से रेस्क्यू टीम मौका में नहीं पहुंचे है। और चूंकि बैकुंठपुर 150 किलोमीटर दूर है, वहाँ ले रेस्क्यू टीम के आवे में देरी हो गए और बारिश भी लगातार होत रहिस, जेमा से आज 11 बजे मौका में पहुंचे हैं और रेस्क्यू टीम हर पूरा आज दिन भर और शाम तक लगातार प्रयास करत रहिस कि ओकर जोन डेड बॉडी है वो रिकवर हो जाए। जी। लेकिन डेड बॉडी ह अबे तक कौनो तरीका ले नहीं मिल पाए है और जेकर कारण से रेस्क्यू टीम ह अब तक में नहीं मिल पाए के कारण जो रेस्क्यू टीम है वापस लौट गए है शाम तक में। तो अबे तक कौनो रेस्क्यू टीम के द्वारा जौन है बॉडी रिकवर नहीं कर पाई और वो ह निराश होके वापस लौट गए हैं। तो ए विषय म जेन युवक हे तेकर परिजन मन के का कहना है? परिजन ह अभी भी मौका में मौजूद हैं। वो कल से आके रात से, कल रात के 12 बजे ह वो वहाँ पर पहुँच गए रहिन और कल 12 बजे से लेके वहाँ पर अभी भी मौजूद हैं और उनका रो रो के बुरा हाल है। जी। और वो स्थानीय प्रशासन का बात कहे जाए तो ना एसडीएम ला यहाँ पर पहुँचे हैं, ना तहसीलदार पहुँचे हैं, यहाँ से कोनो नहीं पहुँचे हैं मौका में। और ये बहुत बड़ी घटना है। एकर पहले भी कई तरीका ले घटना हो चुके हैं, तीन चार बार रमदहा वाटरफॉल में एकर पहले ले मौजूद घटना हो चुके हैं, लेकिन यहाँ के प्रशासन है ओकर बावजूद भी कौनो तरीके का सुरक्षा का कौनो उपाय नहीं करे है और ये घटना लगातार होत है। एकर बावजूद भी अभी रेस्क्यू टीम वापस हो चुके हैं। उनका कहना है कि बॉडी नहीं मिल पाए है, जेकर कारण से हम जिला के भी देखे के पड़थे, तो वो वापिस हो गए हैं। और स्थानीय प्रशासन का कहे जाए तो जो थाना क्षेत्र है, वहाँ के थाना क्षेत्र का पुलिस टीआई जो होथे वो मौजूद रहे हैं और पुलिस के द्वारा जो रेस्क्यू टीम बुलाए गए रहिस वो मौजूद रहे हैं। बाकी और कहे जाए तो इतना बड़ विकास खंड क्षेत्र का कौनो अधिकारी मौका में मौजूद नहीं रहे। ऐसे बड़ा लापरवाही का कहे जाथे कि 24 घंटा होए के बावजूद भी वहाँ से डेड बॉडी अभी तक रिकवर नहीं हो पाए हैं। जी। जी, ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जी। त अभी आप मन देखे हो, हमर रिपोर्टर उहाँ ले बताइन के उहाँ के स्थिति का हे। लगातार रेस्क्यू चलत रहिस हे, तेकर बाद रेस्क्यू टीम के ये कहना हे कि अभी बॉडी, अभी ये बात के पुष्टि नहीं हो पाए हे कि वो मृत हो गए हे। ओमन के कहना हे कि अभी तक कोई खोजबीन नहीं हो पाए हे। लगातार बारिश होए के कारण ओमा देरी भी होए रहिस हे और शासन प्रशासन के रवैया ह बहुत ही असंतोषजनक हे। जेन उहाँ के एसडीएम और बड़े अधिकारी हें, तेन मन अभी तक घटना स्थल म नहीं पहुँचे हें। ऐसे बताया जावत हे कि पहले भी उहाँ अइसना घटना घटित हो चुके रहिस हे, तेकर बाद भी प्रशासन के लापरवाही हे। न्यूज़ 36 आप मन से अपील करना चाहत हे कि अइसना स्थिति म कभू भी जाहा त सेल्फी लेहे के जेन क्रम हे, तेन म ए चीज के ध्यान विशेष रूप से रखना हे कि एकर से कोई दुर्घटना झन होवे। अभी रुकत हन एक ठी छोटकन ब्रेक बर, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।